असलुम संगत क्या लिठी कोखरी ये वीडियो सोशल मीडिया के उत्ते प्रिंट मीडिया के या पाकिस्तानी मीडिया के उड़ी खबर चलती खड़ी है जो पाकिस्तान के वीजे नवे सऊदी हुकूमत ना कर बारे में पाकिस्तान के नाल नाल बिने चार मुल्क दी दस पे स्क्रीन के बिरादेज पौ तो सारे दोस्त ये व्हाट्सअप भेजी पैया लिखिले ये अदा दसें ऊ में मैं चेक की मीडिया के उत ही ये खबर चलती खड़ी है बिल्कुल हकीकत है ॿिली ईअं ईअं ख़बर आहे लेकिन साउदी अरब इहो जी कोई ख़बर कए नी साउदी अरब जेतिरा मीडिया आहे जेतिरा हूंदा वेबसाइट आहिनि जेतिरा हूंदा प्राइवेट इदारा आहिनि या सरकारी आहिनि का ईंदे उते इहो जीअं ख़बर कए नी जो साउदी हुकूमत पंहिंजे मुल्क जे वीज़े त जीद न करेसीं जहिड़े बंदे साउदी अरब वधे वेनि पाकिस्तान ऐं यमान ते त्रै अफ्रीका जे मुल्क आहिनि इनजे ई कामे त जीद न करेसीं यानी इन बजे को डिपोर्ट ई करे सेनि साउदी अरब थो कढे सर काम इन में न त भला ज़ाहिर इन साउदी अरब तो कढणा आहिनि त ॿ सारे बंदे परेशान आहिनि इहा ॻाल्हि ई करेंसला ॾींहुं त मूंखे अथव कोई इन जी ख़बर कयां आहिनि सारा झूठ आहे मूंखे क्यूं न हिकु वीडियो बणा त ॿिन दोस्तनि उॾा साहु ॾियां इहे जहिड़ी ख़बर बि पाकिस्तानी मीडिया ते पाकिस्तानी अख़बारनि ते या सोशल मीडिया ते चलदी पई आहे जो पाकिस्तानी ते ई कामे हुन ना बणस इहे कूड़ी ख़बर ई वेहि इन विच कोई सदाकत कए न ई झूठी वेहि हुकूमत इन जा कोई बि ऐलान कंहिं नी कीता जो पाकिस्तान यमान ते तरह मुल्क़ा ते ॿिली असां ई नदे इकामे ना बनेसों अलबत्ता सऊदी हुकूमत वक़्त के तौर ए ऐलान करदी रंदी है जो असें ई काम में ते सऊदी डिसीजन लेने पाए वो भी कुछ इं ادارے میں تے کچھ جے کام ہیں باقی اقامت تجدید کران دی خبر یہ جھوٹی ہے بلتے تجدید اقامت ناتھی سن نوے ناتھی سن ٹھیک ہے سنگت اے ویڈیو پسند آتا ہے تو لائک بھی کرائے تے بنے بھراو شیئر بھی کرائے اللہ حافظ